कांग्रेस के नुक्कड़ सम्मेलन ऊपर भाजपा के प्रदेश प्रभारी केदार गुप्ता के आइन बयान, किहिन कि जनता कांग्रेस के इरादा ला पहचान गे हे। प्रदेश भाजपा के पदाधिकारी केदार गुप्ता के कहना हे कि कांग्रेस डहार ले जो नुक्कड़ सभा के आयोजन कहे गे हे, ओमा कोनो ताकत अउ दम नहीं हे। केदार गुप्ता के यहू कहना रहिस हे कि पाछू दिन म कांग्रेस के कुछ नेता अउ अधिकारी मन के खिलाफ जउन ईडी के कार्रवाई होइस हे, ओखर ले प्रदेश म भ्रष्टाचार के म कतकोन मामला उजागर हो सकत हे। उहें, देश के दूसर-दूसर राज्य म घलो कांग्रेस के प्रति मतदाता मन के स्वीकृति देखे बर नइ मिलत हे। इही सबसे ध्यान भटकाए बर कांग्रेस के पदाधिकारी मन अलग-अलग मोर्चा अउ आंदोलन के सहारा लेवत हें। देखिए, कांग्रेस पार्टी के कुछ नेता तो जेल में हैं, कुछ बेल में हैं। राष्ट्र से लेकर राज्य तक यही स्थिति है। इनके पास कोई मुद्दा बचा नहीं है। जनता ने पूरे देश में कांग्रेस पार्टी को अस्वीकार कर दिया है। यहाँ पर भी कांग्रेस में अंदरूनी लड़ाई चल रही है। टीएस सिंहदेव जी बोलते हैं मुख्यमंत्री बनना है, मोहन मरकाम जी भी बोलते हैं मुख्यमंत्री बनना है, और महंत जी की भी इच्छा है। इन सब चीजों से ध्यान डाइवर्ट करने के लिए नुक्कड़ सभा कर रहे हैं। और कितना दुख की बात है, मैं कहूंगा चिंता का विषय है कि राष्ट्रीय कांग्रेस पार्टी के पास एक व्यक्ति का मुद्दा है अडानी, बाकी देश की कोई विकास की चिंता की बात कांग्रेस के न दिमाग में है, न विचार में है। भाजपा के पदाधिकारी के यहू कहना रहिस हे कि अवइया चुनाव म घलो कांग्रेस ला ये सब मामला के नुकसान उठाए बर तैयार रहना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।